हेलो। वैसे भैया प्रेम रोग बड़ी बेकार होला, इंसान को ही के ना रहेला। प्रेम कहल जाला कि अगर इंसान के जीते जी मौत देखे के होखे तो मोहब्बत कर ले। इंसान जी तो लेकिन एक जिंदा लाश बन के। आओ भैया तन बदल के आओ। अब एक छोटा शहरों बिरहा हो जाए। आओ गुरुजी। कि देव दानव हो मानव या गंधर्व हो, कोई भी हो कहीं त्रिभुवन के सिस्टम में, कि कुछ भी छुपता नहीं जग पिता से कभी, सब कुछ होता सदा उनके दृष्टि में, कि हम हुआ जिससे प्रभु से वंचित नहीं, छोटा करते हैं अविनाशी पल में माया के बस में संसार कि देव दानव हो मानव या गंधर्व हो, कोई भी हो वही त्रिभुवन के सिस्टम में, कि कुछ भी छुपता नहीं जग पिता से कभी, सब कुछ होता सदा उनके दृष्टि में ही। ए भैया कहल जाला कि मानव इंसान देव हो चाहे दानव, सबके लिए नियम बराबर होता है। अब इंसान इस दुनिया में ही अपने धरती लोक पे सोचेला कि एक दूसरा से हम छुपा के काम को ले, तो कोई के पता होखे वाला नहीं बा। एक चीज याद रखो भैया कि परमात्मा के नजर में तू हमेशा रहब, उनकर दृष्टि तोरे लोगन पे रही। ऐसे इंसान के कोनो चीज भी करे के चाहिए, बड़ा सोच समझ के करे के चाहिए। तू तो लोगन से छिपा लेबा, लेकिन वो ईश्वर से ना छिपा पैबो। कैसे? खातिर कैसे भैया
भैया बच्चे एकर कम हो जात बनो हमरे हेलो भैया बढ़े तो बढ़ाए दो बढ़ी हेलो हेलो अरे करो ना अरे करो ना अहंकार मानो जीवन अरे करो ना अहंकार मानो जीवन में अरे करो ना अहंकार अरे मानो जीवन में अरे अहंकार अरे अहंकार तो प्रभु का हाल है कि करो ना अहंकार मानो जीवन में अहंकार तो प्रभु का आहार है ई भगवाने को दिहल बाटे अहंकार भैया कल जाला कि बढ़ गइल बा धन त दानी करो घमंड मत करो लेकिन हमरे कहानी के शुरुआत होखत बाटे नजम के लाइन से कैसे भैया आत्मा जो आत्मा जब ये अहंकार के बस हो जाए आत्मा जब ये अहंकार के बस हो जाए सत्य को जानते हुए झूठ झूठ एक दिन बैठे एक दिन बैठ कृष्ण से रुक्मणी बोली एक दिन बैठ कृष्ण से रुक्मणी बोली बड़ा है कौन भक्त दिल की बात खोली झटके नारद बोले मुझसे बड़ा कोई नहीं झटके नारद बोले मुझसे बड़ा कोई नहीं मुझसे सब नीचे ऊपर चढ़ा कोई नहीं ए भैया कहल जाला कि इंसान के अंदर एक बार अहंकार भर जाए तो के हटौला से ना हटे जब तक इंसान स्वयं न हटे लेकिन एक बार कच्छ में श्री कृष्ण कुंवर कन्हैया अपने बैठल रहलन धीरे धीरे कुछ समय बीतल बाटे उ कच्छ में आगमन भइल बाटे रुक्मणी के और रुक्मणी के आगमन भइल बा उन पूजा पाठ क के स्वामी के बगले भइल बाड़ी तई सही नारायण नारद जी नारायण नारायण भजत अइलन आके भगवान जी के प्रणाम करके उन्हू बैठलन जब बैठ गइलन त दोनों जने मने मने विचार करत बाहे रुक्मणी मने विचार करत बाहिन कि हमसे बड़ा पतिव्रता नारी नहीं केहू तीनों लोक में बा और न केहू धरती पे बा वही दूसरे ओरी नारद के घमंड बा के हमसे बड़ा नारायण भक्त न केहू तीनों लोक में बा न केहू धरती पे बा भगवान जी कहलन कि बतावो ई सब देवता होई होई के सबके अहंकार भर गइल बा ई धरती पे मानव का होखी
ए भैया, लेकिन भगवान जी कहलन कि एकर समस्या का समाधान करे के पड़ी, ना तो बड़ा अनर्थ हो जाई। फिर हम गीत लगत बा भैया कैसे बड़ी सुंदर गीत की सारा वो कहल जाला कि नवा 9 दिना अब पुराना सब दिना। गीत के संकेत बा कैसन भैया, छोटी छोटी बूटियां रे है, छोटी छोटी बूटियां रे सावन के झूला झूले ए भैया। लेकिन बड़ी सुंदर भाव में संकेत बा कैसे, लेकिन कहना बा कैसे, पीटी पीटी छोटिया हो पीटी पीटी छोटिया हो कहे रे मोहन बतिया। समय बीतल बा, भगवान अपन सिनेमा पकड़ के रोए लगलन। इतना जोर उनके सीना में दर्द होखे लगल बा कि उनकर बचे के आशा नइखे। रुक्मणी नारद जी अइलन कहलन, प्रभु तो के का भइल? अबे तू बड़ा बढ़िया रहला, तोरे सिनेमा में इतना दर्द काहे होखत बा? भगवान जी कहलन कि सुनो, ई दर्द इतना तेज बा रुक्मणी के हमार कब प्राण ले ले हमके खुदे ना पता बा। रुक्मणी नारद जी कहत बानी, प्रभु एकर कोनो ई समस्या का त कोनो समाधान होकी। भगवान जी कहत बाड़न एकर कोनो समाधान नहीं खे, लेकिन बात सिर्फ एक के समाधान बा। का समाधान बा? अपने पैर के ढोल पानी जे पियाई, ओ है भक्तली मोरा जानवा बचाई। टूटी उनके सांसिया हो टूटी उनके सांसिया हो कहे रे मोहन बतिया। भगवान जी कहलन कि जवन भक्त अपने तरुआ का धोआ पानी पिए तभी जाए कि हमरे ई सीना का दर्द खत्म होखे। रुक्मणी नारद जी कहलन कि बड़ा काम आसान व हो जाए। भगवान कहलन एकरे आगे सुनो, हम पियब हमरे सीना का दर्द खत्म होके, लेकिन वो भक्त मर जाए। नारद जी का करत हैं, बिरहम गीत बदलत बा भैया। कोनो प्रेमी कहत बा, कहत हूँ तो है धनी, कहत हूँ तो है धनी तोहरे
बहुत दुनिया घसको सुन के बहुत दुनिया घसल पैरों से जमीनिया हो सुन के बहुत चलिया घसकल पैरों से जमीनिया हो पहले मोहन मधुरी ए भैया नारद जी के पैरों तले जमीन खिसक जाती है लेकिन मने मने विचार करत बहिन के हम कहाँ एकदम साधारण नारद जाके चार दुआरी इधर उधर करत रहनी नारायण नारायण भज के अपन जीवन व्यतीत करत रहनी कहाँ झूठे भक्त के मारे फंसी गवा कि जिंदगी जाए चाहत बा भगवान के लगी जाके एक बात कहते का कहते भैया साधु संत चरण के धुलिया हो हम ना पियाई बधोते पैरहो बस कोनिया हो बनबे नहीं प्रभु हे प्रभु तोहरे चरण का धूल पावे खातिर कितना ऋषि मुनि अपन जिंदगी त्याग दे दबाड़े तबो तोहके तोहरे चरण का धूल ना मिलत बा हे प्रभु हम एक नारायण भक्त बने हम तोहरा के अपने चरण का धूल का पानी पिया के इतना बड़ा पापी ना बन सको और इतना बड़ा हमसे पाप होगी भगवान जी से तनी बतिया कहो के हट गईला अजा के रुक्मणी से कहत बड़े रुक्मणी तोरे सैया के जनवा बड़ा ससत में बाजा के बचा लो तू पतिव्रता नारी बाड़ू तू चाहबू तो बचा लेबू लेकिन रुक्मणी की बात कहते फिर हम गीत बतलत बा भैया हो इन निर्गुणी भाव में बा वैसे कहल जाला भैया की भाव उहो समय के बाद जौना समय एक लड़की अपन माई का छोड़ेली उस समय माई बहन गावेली और इहो समझला कि एक आत्मा रूपी दुल्हन परमात्मा रूपी दुल्हा से कहत बा कैसे की लाली रंग ओढ़ी के चुनरिया ससुर बोली रुक्मिणी
का जन्म बड़ा शाश्वत में बा, बचा लो। रुक्मणी कहत बाड़ी के पता ना भगवान कैसन परीक्षा लेत बानी, कुछ समझ में ना आवत बा का करी। एन सोचा समझा मत जाके जान बचावा। मने मन रुक्मणी सोचत की जात बाड़ी के हम तीनों लोग करानी, अगर इनके हम पानी पियाए देवे और अगर हम मरी जाब तो तीनों लोग का सुख का देखा। या भैया स्वार्थ जुड़ल बा। भगवान से जाके कलाइन कहत बाड़ी एक बहुत सुंदर बात, कैसे कहीं से पियाई धोके तरहवा के पानी दिया। पानी पतिव्रता सुनो, पानी पतिव्रता सुनो, नारद मुनि कहलिया। लगवा जाके कहत बाड़ी कि कैसे पियाई प्रभु अपने चरण के धूल का पानी। हम एक पतिव्रता नारी, दूजे आपके परमात्मा भगवान स्वामी परमेश्वर। भगवान तो के पहले मानीला, पति बाद में मानीला। भगवान हम आपके अपने चरण का धूल कैसे पिया के हम सही से रहले। भगवान जी हमसे इतना बड़ा पाप ना होखे और ये पाप का के हम नरक में ना जावे। भगवान से तनी बतिया कह के वो एक ओरी हो गई। नारद के देखो टेंशन हो गई, चिंता हो गई कि अगर पानी हम ना पियाई, रुक्मणी ना पिए तो भगवान का जान कैसे बचे। तीनों लोग के राजा का बात बाटे, चुप बैठक ते बड़ा अनर्थ हो जाए। विचार करत बहन के सबसे बड़ा भक्त के बाटे। तेरी के अंदर भाव कैसे कि मोहन को कैसे जाई जनवा, मोहन का कैसे जाई जनवा। हंसी के कहे नारद राधा के समन्वय कि अब केन कर सबसे बड़ा भक्त बा कि इनके पानी पिया के जान बचा दी। खोज करत बानी, उनके खोज करत करत उनके राधा का नाम याद आयल बा। और जब राधा का नाम याद बा आयल बाटे पृथ्वी लोक पे आयल बानी। और जब पृथ्वी लोक पे आयल बानी राधा के घरे, तब पहपड़ के अंदर भाव कैसे पहुंची नारद राधा के घर जाई बिना बजाई हो। पहुंचे नारद राधा के घर जाई बिना बजाई हो। दिए है आवाज बोले नारद जी आई हो। नारायण नारायण के बीड़ा बजावे लगलन। और जब बीड़ा बजावे लगलन अबजिया सुन के राधा जी घरवा से बहरवा निकलल बाड़ी। और जब नारद जी के देखत बाड़ी तो एक सवाल करत बाड़ी कैसे, और
पूछे राधा हाल चल नारद जी कहाँ से आए हो, मुखमंडल मुरझाया कैसे भेद कोई छुपाए हो। बोले नारद द्वारिकापुरी से आई बिना बजाई हो, अरे बोले नारद द्वारिकापुरी से आई बिना बजाई हो। और के कहल नारद जी समझाई बिना बजाई हो। जब नारद के राधा जी देखली कहली का नारद कहाँ से छुछुआ क्या होता हो, इनका हाल चल बा नारद, बड़ा दिन के बाद देखा ना का बात बा। नारद जी हंसे के बदले एकदम चेहरा उदास करके खड़ा बानी। राधा समझ गेली कहली का नारद का हाल का बात तू हमसे छिपावत बाड़ा, आज तू हंसत ना बड़ा का ऐसन बात बा। कुछ सोचलन नारद बड़ा, अब बोललन कि राधा हम द्वारिका से आइल बानी। द्वारिका के नमो सुनते मन राधा कहली कि द्वारिका के का हाल चाल बा नारद। कहली कि द्वारिका के सब हाल चाल बड़ा निम्न बा, सब बड़ा बढ़िया बा, लेकिन जो द्वारिका के राजा बने उनकर हालत बड़ी खराब बा राधा, उनकर बच्ची की आसान नहीं खे। राधा के खिया से झरझर आंसू गिरे लागल। कहली का भइल हमरे कृष्ण कुंवर के, काहे उनकर बच्ची के कोनो आशा नहीं खे, का भइल बताबो। कहले कि उनके सीना में बड़ी दर्द होत बा, और कब तीनों लोग छोड़ी दे, कब हमनी के छोड़ के चला जाए, केहू के पता नहीं खे। राधा कली एकर कोनो तो उपाय बतैले हो खियान। कहले क्यों एकर एक के उपाय बा कि जवन भक्त अपने तरुआ का धोआ पानी पियाई, तब ही जाए के भगवान का जान बची। लेकिन भगवान पीहे, उनके सीना का दर्द खत्म हो के, लेकिन वो भक्त मर जाए। राधा कली के अगर एक भक्त यानी एक राजा के पानी पियावे से का भक्त का कल्याण होत बा, ओकरे साथे साथे पूरा लोगन का कल्याण होत बा, पूरी सृष्टि को। पानी हम पिए, तू बैठो पानी लेके आवत बानी। अल्लाह के अंदर भाव कैसे भैया, कि हाय कि नारद का बचनिया सुन के बोली राधा रमैया भैया। भगतन के रहते कैसे जाई प्रभु के जा, तू आवाज पलिया मंगवली ते ही जानवा बाबू। कहरे ई सनाना राधा मोली मनसोनी, आई के ई सनाना रोके तोहरा वास जलवाए भैया। एह कलोट सच्चा जलनी होली मैया, दूई बूंद चहला तब जल में मिलवलिए भैया। लेके जल चली तब द्वारिका मझा, ए भैया नारद जी का बात सुन के उनके बैठा के तुरंत कुआं से पानी लिया के पूरा देह मल मल के धो के, और कपड़ा पहन के एक लोटा स्वच्छ जल ला के अपने तरुआ का 2 बूंद उमा मिला के जल लेके चलत बाड़ी द्वारिका।
और जब द्वारिका में पहुंचल बाड़ी श्री कृष्ण कुंवर कन्हैया के लगवा पहुंचली और पनिया दे के कहली कि सुनो पानी पियत बड़ा प्रभु लेकिन अपने भक्त का लाज बचैया हमेशा बचे हो। उ तो के आधी रात पछली पहर जब भी श्रद्धा भक्ति से पुकारे प्रभु दौड़ के यह लजिया बचई हो प्रभु पानी तो पी लो। खड़ी के अंदर भाव कैसे भैया भगतन कई जतिया बचावन के पड़ी। अपने भगतन का इज्जतिया बचावे के पड़ी। भगवान के पनिया देत बाड़िया जब भगवान पनिया पी लेलन तो होत कब भैया किसी के बात राधा के तब उठ के बैठे मोहन अब खत्म हुआ सीने का दर्द तब हंसी के बोले मोहन अरे अहंकार भगतन का या भगावे के पड़ी अहंकार भगतन का या भगावे के पड़ी भगतन का इज्जतिया बचावे के पड़ी। ए भैया देखो जब राधा पानी दे देली भगवान पानी पी लेलन अब पियत मानन तुरंत उठ के बैठ गइलन उनकी सीना का दर्द खत्म हो गई। अब हर नारो रुक्मणी जो होत हैं कि कबर राधा मरिहन लेकिन राधा मरिहल तनी को कुछ उनके भइल ना ओने एकदम सही सलामत खड़ी बाड़ी। और जब भगवान हंस हंस के बात करे लगलन त रुक्मणी और नारद जी के मनवा में एक विचार आयल कि भगवान कहले रहलन कि जवन भक्त पानी पियाई हम तो पानी पियब और हम बचब वैसे भक्त मर जाइए लेकिन राधा सही सलामत खड़ी बाही। ये कैसन लीला बाटे भगवान से सवाल जब पूछली भगवान कहलन तोहरे लोगन के बस कनाबा कि तू लोगन समझ लो। यही से कहेला कि देखो अगर तोहरा लोगन के भक्ति बात तो तू सुन श्रद्धा भक्ति से करो तोहरे सबन के अहंकार हो गए रहे कि हमसे बड़ा पतिव्रता और इनके हमसे बड़ा नारायण भक्त केहू ना बा कहन देखो जब भगवाने पे पड़ा विपद तू सबन पीछे हो गया। अब देखा राधा निस्वार्थ हमसे प्रेम करत रहली भक्ति करत रहली जे हमरे प्राण के बचावे खातिर अपने प्राण का चिंता ना कैली। इतनी बतिया कहलन कि सुनो अगर हमारे के भक्त बात हमार राधा बाड़ी ऐसे सीख मिलेला भैया कि जिंदगी में इंसान के अहंकार ना करे के चाहिए। अहंकार भगवान जब अपने पत्नी का ना छोड़लन तो इंसान को कहां से छोड़ी हम ऐसे इंसान के जिंदगी में बड़ा सोच समझ के कुछ भी करे के चाहिए। हमरे कहानी के समाप्ति लास्ट में आ भैया कि गुरु बिहारी गुरु गणेश गुरु राम लाल मोर पा